स्वाहा इदं गायत्रे इदं नमः ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा इदं गायत्रे इदं नमः ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा इदं गायत्रे इदं नमः अनिष्ट निवारणार्थम् अभीष्ट सिद्ध्यर्थम् आहुतिः ओम पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा इदं रुद्राय इदं नमः ओम पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा इदं रुद्राय इदं नमः ओम पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा इदं रुद्राय इदं नमः ओम गिरिजाय विद्महे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् स्वाहा इदं रुद्राय इदं नमः ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा इदं विष्णवे इदं नमः ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा इदं महालक्ष्मी इदं नमः ओम चतुर्मुखाय विद्महे हंसारूढाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् स्वाहा इदं ब्रह्मणे इदं नमः ओम सरस्वत्यै विद्महे ब्रह्मपत्ने धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा इदं सरस्वत्यै इदं नमः ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात् स्वाहा इदं सूर्याय इदं नमः ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात् स्वाहा इदं सूर्याय इदं नमः ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात् स्वाहा इदं सूर्याय इदं नमः ओम जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् स्वाहा इदं वरुणाय इदं नमः ओम जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् स्वाहा ओम नक्षत्रेभ्यः स्वाहा ओम जलचराचरेभ्यः स्वाहा स्वाहा ओम सरीसृपेभ्यः स्वाहा स्वाहा इदं पर्यावरण संशोधनाय इदं नमः शिष्टकृत होमः ఇంతవరకు మనసు చదువుకుంటే దాని ప్రాయశ్చిత్తంగా ఒక తీపి పదార్థాన్ని యజ్ఞ భగవానికి నైవేద్య రూపంగా సమర్పిస్తున్నాం. మీకు పూర్ణం వచ్చింది, అపూర్ణం వేయండి. పూర్ణం డైరెక్ట్ లో పెట్టుకొని ఇక నెయ్యి వేసుకోండి. పూర్ణం అందరికి వచ్చినాయా? ఆ పూర్ణం గట్టిలో పెట్టుకోండి. పూర్ణం నెయ్యి వేసుకోండి. ఎదురుగా కూర్చోవడం మాత్రమే చేయండి, ఎవరు చేయొద్దు. ఓం యదస్య కర్మణోచ్చరీరిజం యద్వాన్యోనమిహాకరం అగ్నిష్ట స్విష్ట క్రోధేద్యా సర్వం స్విష్టం సుహృతం కరోతు మే అగ్నయే స్విష్ట కృతే సుహృతహుతే सर्वप्रायश्चित्ताहुतीनां कामानां समर्थयित्रे सर्वान्नः कामान् समर्थया स्वाहा इदमग्नये सृष्टीश्वरं वा तस्मै नमो विघ्नविनाशनाय ॐ यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदपदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुषुरा देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः ॐ जयति जय गायत्री माता जयति जय गायत्री माता सतमार्ग पर हमें चलाओ
मंगलकारी दुख शोक भय के सकल हारी जगन्नाथी जयति ब्रह्मरूपिणी प्रणतपालिनी जगत धातुरंबे जगत धातुरंबे भवभयहारी जनहितकारी सुखदा जगदम्बे जयति भवहारिणी भव ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव त्वमेव सर्वं मम देव